ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कर रहा हूँ। जाम शोरे में जिथे लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी भरसा इंडस हाईवे ते कार जो मोटरसाइकिल के टक्कर औरत फौत 2 ॼणा ज़ख्मी थी पिया आहिनि। फौती औरत जी सुञाणप अलीआबाद वासण खैरुनिसा खोसो तौर थी आहे। ज़ख्मियुनि में अकरम खोसो ऐं कायनात खोसो शामिल आहिनि। जाम शोरे में फौती औरत जे मड़ ऐं ज़ख्मियुनि खे लम्स इस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। जाम शोरो में लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी भरसां इंडस हाईवे ते कार जो मोटरसाइकिल के टक्कर लॻो आहे, जंहिंमें औरत फौती वई 2 ॼणा ज़ख्मी थिया आहिनि। फौती औरत जी सुञाणप अलीआबाद वासण खैरुनिसा खोसो तौर थी आहे। ज़ख्मियुनि में अकरम खोसो ऐं कायनात खोसो शामिल आहिनि। फौती औरत जे मड़ ऐं ज़ख्मियुनि खे लम्स इस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे जाम शोरे मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर अली मुराद चांडियो जी। अली मुराद, हादसे जे हवाले सां वधीक अपडेट कंदा। जी बिल्कुल, लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी भरसां इंडस हाईवे ते रोड हादसे जे नतीजे में 1 औरत फौत ऐं 2 ॼणा ज़ख्मी थी पिया आहिनि। मां ॿुधाईंदो हलां त तेज़ रफ़्तार कार ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर जे नतीजे में अलीआबाद वासण 65 वरनि जी खैरुनिसा ज़ाल मीरल खोसो फौत थी वई आहे, जॾहिं त अकरम खोसो ऐं कायनात खोसो ज़ख्मी थी पिया। फौती औरत जे मड़ ऐं ज़ख्मियुनि खे लम्स इस्पताल मुंतकिल कयो वियो आहे, जितां ज़रूरी कार्रवाई के बाद लाश वारसनि हवाले कयो वियो आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी अली मुराद अपडेट करण लाइ।